राम राम जी पंचू। आ, बइठ, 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 सियान। ए दरी सरपंच चुनाव म चार झिन बने सही दिखत हे। फेर ओमे दुए झन आय पइसा वाला पार्टी। देखबे ना, दूनों झन में से ना, जेने जादा पइसा उड़ाही, तेनेच जीतही। कइसे जी चैतू? अरे, उहीच बात हे जी पंचू। ते कोन ला वोट देबे रे चैतू? अरे, उहीच बात में तो फंसे हंव रे भाई। एक झन मोला बोकरा खवाइस हे, अउ एक झन खवाइस हे देसी कुकरा। उही दशा मोरो हो गे हे रे भाई। खाए बर तो दूनों खाए हन, फेर एक झन के पचही त एक झन के ठोरियाही साले ह। त तोर घर के भौजी तो लुगरा अउ बिछिया पाहे जी, त कोन ला वोट देही? नारी के किस्सा भारी रहिथे रे चैतू। लुगरा देहे तेला पसंद नइ करत, पिहतरा लुगरा कहाथे। बिछिया वाला ले वोट दिही, अइसे लागथे मोला। फेर मैं एक बात देखे हंव रे पंचू, हमर असन डिफाल्टर आदमी ला जे एक बार पिलाथे ना, त ओकर ला पी के हमन मूत देथन। अच्छा, हाँ। लेकिन महिला मन हा जेकर खाथे, ओकरे गुन गाथे। सही बात। सही बात तो कहाथस रे चैतू। हमर सही न जीती मिल गे ना, उती हदरहा सही दब जथन। त खाबो नहीं जी, कोनो देवत हे तेला कोन मना करी साले ला? हाँ रे भाई, जानत तो हस, जीते के पहिली खवाथे, जीते के बाद धुतकारथे सारे मन। उहीचे। एकर ले रपोट ले, जतका मिलत ततका ला। पचो ले जतका पचत तेला। अरे ओती तो देख पढ़ंता ला, कइसे हमर गोठ ला सुनत हे। कइसे रे बाबू, ते कोन ला वोट देवत हस जी? मैं उही ला वोट दूहूं, जेकर व्यवहार अच्छा होही। तोर एक झन के सोचे ले काय फरक पड़ही रे बाबू? कइसे जी चैतू? हव जी। फरक पड़े चाहे मत पड़े, लेकिन मोला ये बात के खुशी होही कि पूरा गांव वाला मन लालच में बिक गे, लेकिन मैं अपन ईमान ला बचा के रखे हंव। बात तो ते सिरतोन कहाथस रे बाबू, फेर ये बात ला कोन ह करे? गांव के मन तो करे नहीं, दारू मुर्गा में बिक जथे। कइसे चैतू? हाँ, सही बात कहाथस पंचू। अब दूनों झन कान खोल के सुन ला, अगर ते अपन वोट ला बेच दे, त तोला कोई अधिकार नहीं हे कि ते जाके सरपंच से हिसाब मांग सकत। हाँ, सही बात कहाथस। सब झन ला सोचना चाहिए और दारू मुर्गा में बिकना नहीं चाहिए आदमी ला। सही बात हे। अउ 200-400 में ना अपन ईमान ला बिल्कुल नहीं बेचना चाहिए, तभे गांव के उद्धार होही। अउ जनता के भला होही।